नमस्ते। पाण अॼु पढ़ंदासीं स्पेशली वोकेबरी वर्ड्स। ओके, इलेक्ट्रिक मीन्स ड्राइव आइडिया फ्राम ब्रॉड या डाइवर्स सोर्स खां आइडियाज़ माने आइडिया मुख़्तलिफ़ सोर्स खां हासिल कयल हुजनि उनखे चवंदासीं इलेक्ट्रिक माना डिफरेंट सोर्स खां आइडियाज़ वरितल हुजनि। वाइड, ब्रॉड, डाइवर्स, मल्टी फेसेटेड चई सघूं था, मिस कैंसिलेंस या डिस्कंसन वग़ैरह छा आहे इक्लेक्टिक मीन्स हैविंग मैनी सोर्सेस ऑफ गेटिंग आइडियाज़। ॿियो वर्ड आहे स्पेशली पाण वटि परकर्सर जी माने पर माना बिफोर चई सघूं था। पर मीन्स बिफोर, कर्सर माना पॉइंटर, उहा छा अॻु में जेको पॉइंटर हुजे माना छा आहे उहा कॉल पायोनियर या प्रीडिसेसर चई सघूं था, या प्रोजेनिटर या स्पेशल हराल्ड या पायोनियर या फाउंडर चई सघूं था, या ट्राइबलाइज़र एंटेडिडेंट। स्पेशली दीज आर द वर्ड्स ऑफ परकर्सर मीन्स पॉइंट बिफोर। ॿियो वर्ड आहे प्रॉब्लमेटिक जी माना डाउटफुल या क्वेश्चनेबल, अहिड़ी शइ जेको क्वेश्चनेबल हुजे, डाउटफुल हुजे, कॉम्प्लिकेटेड हुजे उनखे प्रॉब्लमेटिक चवंदासीं। प्रॉब्लमेटिक मीन्स प्रॉब्लम त टेक कंदा आहिनि, उहो छा क्वेश्चन कंदा आहिनि, डाउट हूंदा उनखे प्रॉब्लमेटिक हूंदो आहे। ट्रबलसम, वेरी सिंपल। परप्लेक्सिंग मीन्स कन्वलेटेड या कंफ्यूज चई सघूं था। इंट्रिकेट, अनसेटल्ड, वैक्स चई सघूं था। वैक्स माना छा हूंदो आहे प्रॉब्लमेटिक हूंदो आहे। नेक्स्ट वर्ड आहे निगेट जी माना छा आहे नो एंट्री। निगेट मीन्स नो एंट्री या डिनाई करणु। मेक इनएफेक्टिव या डिनाई करणु उनखे चवंदासीं निगेट मीन्स नलिफाई करणु। वॉइड मीन्स डिनाई करणु। इनवैलिड, रिसेंट, अब्रोगेट, कैंसल। अब्रोगेट जी माना छा कैंसल आहे, स्पेशल टर्मिनेट, रिपील, ओब्लिटरेट, रिनाउंस एंड रिजेक्ट। दीज आर द स्पेसिफिक वर्ड्स ऑफ निगेट जो माना आहिनि। प्रोलिफरेट, प्रो मीन्स फर्स्ट, लाइफ प्रोलिफरेट मीन्स पहिरीं जीअं लाइफ वधी थी जाए स्पेशल फ्लोरिश थी आहे उनखे प्रोलिफरेट ईअं ज़रिए तव्हां यादि करे सघो। मीन्स इंक्रीज एप्ली नंबर ऑफ मल्टीप्लाई, जल्दी नंबर मल्टीप्लाई थिए उनखे चवंदासीं प्रोलिफरेट। मीन्स इकॉनमी छा थिए या पाण चईसूं पॉपुलेशन छा प्रोलिफरेट थिए पई माना फ्लोरिश थिए पई, जल्दी वधे पई। मशरूम बार्गेनिंग, एक्सपेंड या एस्केलेट करणु उनखे चवंदासीं प्रोलिफरेट। डिफिडेंस माना शाय हुजे, मॉडेस्टी हुजे, पंहिंजे पाण में कॉन्फिडेंट हुजे उनखे चवंदा डिफिडेंस मीन्स डिफिशिएंसी ऑफ कॉन्फिडेंस हुई का डिफिडेंस। ॾिसो हीउ ॿार छा आहे डिफिडेंस लॻे पियो। शायनेस, टिमिडिटी, मेकनेस, रिजर्व या रेटिसेंट, सेल्फ डाउट, हेजिटेंसी उनखे चवंदासीं स्पेशली डिफिडेंस मीन्स नो कॉन्फिडेंस। ॿियो वर्ड आहे गॉइड जी माना स्पेशली गुड ज़रिए यादि करो। गॉइड मीन्स गॉड मीन्स गुड, अर्ज या प्रॉड चवंदासीं, या स्पर, प्रोवोक, प्रॉम्प्ट, इनकरेज या इंसाइट या इम्पेल। दैट्स आल्सो नोन गॉड। गाइल जी माना स्पेशल डिसीव करणु। स्पेशल गाइल मीन्स डिसीव करणु। लेस जी माना छा न करणु। गाइलेस मीन इनोसेंट विदाउट डिसेप्शन, उहा शइ माना जो डिसेप्शन हुजे माना नुक़सानु वग़ैरह न हुजे। गाइलेस हीअ ॿार छा आहे गाइलेस ज़रिए सुतो पियो आहे। ट्रांसपेरेंट, आर्टलेस, इंजीनियस, नेटिव चई सघूं था, जीनियस, इनोसेंट, नेचुरल। गाइल जी माना स्पेशली छा आहे माना डिसेप्शन करणु माना धोखो ॾियणु। ओके, लेस माना न धोखो ॾियणु। डिफरेंस जी माना स्पेशली कर्टियस रिगार्ड फॉर अनदर, विश, पोलाइट सबमिशन या रिस्पेक्ट। उहा शइ पोलाइट सबमिशन हुजे उनखे डिफरेंस माना रिस्पेक्ट। हीअ छा आहे स्पेशल रेवरेंस, रिस्पेक्ट, रिगार्ड, एस्टीम, रिवेनेशन। हीअ छा आहे डिफरेंस आहे। डिफरेंस करे पियो ॾिसो, हीअ नाउन आहे स्पेशली छा आहे डिफरेंस। रिवरेंस, ऑब्सेंस या कॉम्प्लीसेंट चई सघूं था। होमेज, ट्रिब्यूट या एक्विसेंट जी माना छा आहे ट्रिब्यूट आहे। ॿियो वर्ड आहे आइडल्ट्री, आइडोल खां निकितल आहे स्पेशल वर्शिप करणु, डिवोशन। आइडल्ट्री आइडोल ज़रिए यादि करो। आइडोल माना छा आहे आइडल्ट्री आहे सिंपल। आइडोल मीन्स आइडल्ट्री मीन्स एडमायरेशन करणु, वाखाण करणु, तारीफ़ करणु, प्रेज़ करणु, लाड करणु या एडुलेशन करणु। ॿियो वर्ड आहे डॉक्यूमेंट माना स्पेशली समथिंग दैट इज़ इन रिटन फॉर्म। उहा शइ जेको रिटन फॉर्म हुजे, एविडेंस हुजे उनखे चवंदासीं डॉक्यूमेंट। स्पेशली डॉक्यूमेंट लाइक रिपोर्ट, रिकॉर्ड, रजिस्टर, इहो छा आहे डॉक्यूमेंट आहे। डॉक्यूमेंट मीन्स रिटन रिकॉर्ड, एविडेंस फॉर्म हुजे। ॿियो वर्ड आहे प्रोबेबिलिटी मीन्स क्वालिटी ऑफ हैविंग मॉरल कैरेक्टर। उहा शइ क्वालिटी सुठा कैरेक्टर हुजनि उनखे चवंदासीं प्रोबेबिलिटी मीन्स सुठा कैरेक्टर, ऑनेस्टी हुजे, डिसेंस हुजे, प्रॉपर इंटीग्रिटी या प्रॉपर
कॉन्फिडेंट हुजे, प्रॉपर ऑनेस्ट हुजे, उनखे चवंदासीं प्रोबेबिलिटी। प्रोबेबिलिटी मीन्स इंटीग्रिटी। सिंपली रेस्टिट्यूट चई सघूं था, रेस्टिट्यूट्स या गुडनेस, इथिक, इक्वालिटी, इनकम्पेटिबिलिटी या ऑनेस्टी चई सघूं था। दीज आर द मॉरलिटी आर प्रोबेबिलिटी। प्रोबेबिलिटी मीन्स सुठा करेक्टर हुजनि। ॿियो वर्ड है प्रोपराइटी। प्रोपराइटी जी माना सिंपली आहे, माना कंफर्मिटी टू ओवरकम एक्सेप्ट और बिहेवियर ऑफ मॉरल। माना स्पेशली कंहिंजा सुठा मॉरल वग़ैरह हुजनि उनखे चवंदासीं प्रोपराइटी। हीअ ॾिसो छा आहे, हिननि वटि छा आहे प्रोपराइटी आहिनि। प्रोपराइटी मीन्स सिंपल सोबरिटी, जीअं सननि में डिकोरम, डिसेंसी या डिसेंसी, रेक्टिट्यूड, कोर्टेसी, एटीट्यूड या करेक्टनेस, प्रॉपरनेस, अप्रोप्रिएट या करेक्टिट्यूड। करेक्टिट्यूड बि छा आहे प्रॉपर्टी आहे, माना प्रॉपर हुजे, वे सां अरेंज में सिस्टम हुजे। ॿियो वर्ड आहे डायरेज। डायरेज माना लिमेंट, अ लिमेंट फॉर द डेड स्पेशली वन फ्रॉम द अदर। हिकिड़ो माण्हू स्पेशली गुज़ारे वियो हुजे, उनखां पोइ ॿिया माण्हू स्पेशली फंडर वग़ैरह जिनाज़ नमाज़ वग़ैरह पढ़ंदा आहिनि स्पेशली, या उनजे हिसाब सां माना हू का लिखनि या ॻाइनि, उनखे चवंदासीं डायरेज। डायरेज मीन्स डाए, हिनखे ईअं ज़रिए डाए मीन्स अर्ज, अर्ज आफ्टर बीइंग डाए, माना डेथ खां पोइ स्पेशली माण्हू छा कंदा आहिनि, स्पेशली डाइज कंदा आहिनि। इन ज़रिए यादि करे सघो था। लिमेंट या रिक्वाइम, कोनार्च, हाइम और थिनोडी, सॉरी थ्रेनोडी। ॿियो वर्ड है इक्वेनिमिटी। इक्वेनिमिटी मीन्स काम थियणु, इक्वेनिमिटी थियणु, काम, टेम्परनेस स्पेशली इन डिफिकल्ट सिचुएशन, ॾुखी सिचुएशन छा पाण स्पेशली इक्वेनिमिटी थिए, स्पेशली साइलेंस थी वञे, योगा करे, उनखे चवंदासीं इक्वेनिमिटी। मीन्स फ्लेजम, poise, equilibrium we call equanimity. Next what we have is imperturbable. Imperturbable means to be in calm condition. We can call imperturbable means placed, tranquil, sedate, serene and composed. And we can equanimous means to be imperturbable. Imperturbable means to be calm, to be silent. Okay, next what we have is distant. Distant means swell or cause something by pressure from outside. Distant माना हुआ से अंदर को प्रेशर जरिए का शे वधे, उनके distant which just the guy looks like as increase of fatty, he has become very fatty guy, as special fatty guy थी वो। Simple expel, swell, bloat, bulge, dilate, inflate means distant यानी माना पेट जो वधण या बॉडी जो अंदर स्पेशली प्रेशर डेवलप थी जेको वधे, मोटो थी उनखे चवंदासीं डिस्टेंट। ॿियो वर्ड है इंसिनुएट। इंसिनुएट मीन्स टू हिंट इन अ सब्टल वे, कहिड़े सब्टल वे सां हिंट करे उनखे चवंदा इंसिनुएट। सिंपली इम्प्लाए करणु या सजेशन या इंडिकेट ॾियणु, सिंपली साइन ॾियणु, साइन ॾियणु या क्रेप इन करणु या हिंट ॾियणु, उनखे चवंदासीं इंसिनुएट। इंसिनुएट मीन्स हिंट ॾियणु सिंपली। नेक्स्ट वर्ड आहे यूफोज़म। यूफोज़म जी माना स्पेशल माइल्ड एक्सप्रेशन इन अनप्लेजेंट वन, माना स्पेशली कंहिंजी तारीफ़ करणु, जेको स्पेशली हू छा मां चऊं पाण सुठो माण्हू हो, गुज़ारी वियो, स्पेशली माण्हू जॾहिं गुज़ारी वेंदो आहे उनजो सुठो किरदारु हूंदो आहे, उनखां पोइ छा यूफोज़म। यू जी माना ट्रू, फोज़म माना वॉइस करणु, माना हीअ छा आहे सुठो माण्हू हो, गुज़ारी वियो, सुठो कमु कयो, स्पेशली उन ज़रिए पाण यूफोज़म जो। द एक्सप्रेशन इट पास्ट अवे इज़ अ यूफोज़म फॉर इट डेड, माना उहो माण्हू जो गुज़ारी वियो उन लाइ स्पेशली छा हीअ माण्हू सुठो छा यूफोज़म आहे। ठीकु आहे। नेक्स्ट वर्ड आहे एलेजी। एलेजी जी माना आहे पोइम आर सॉन्ग ऑफ सीरियस रिफ्लेक्शन टाइपिकली बाय लेमेंट फॉर द डेड। एलेजी माना उहो पोइम वग़ैरह या सॉन्ग हुजे जेको माण्हू गुज़ारी वियो हुजे, स्पेशली पोइ ॻायो वञे या लिखियो वञे, उनखे चवंदासीं एलेजी। जीअं मिसाल तौरु को फिलासफ़र हूंदा आहिनि, गुज़ारी वेंदा आहिनि, उन ते को पोइम वग़ैरह लिखियो वेंदो आहे या सॉन्ग वग़ैरह ॻायो वेंदो आहे, या स्पेशली जेके स्कॉलर लीडर्स वग़ैरह हूंदा आहिनि उन ते बि माना स्पेशली ॻायो वेंदो आहे, त इहो छा आहे एलेजी हूंदो आहे सिंपली। त इहो छा आहे एलेजी। एलेजी मीन्स लेमेंट या डायरेज चवंदासीं, रिक्वाइम, कोनार्च, थ्रेनोडी, दीज आर द स्पेशली वर्ड्स ऑफ एलेजी। ओके। ॿियो वर्ड है यूलाजी। यूलाजी यूफोज़म खां निकितल आहे, स्पेशली ही पाण वर्ड पढ़ियो ॾिसो। यूफोज़म उहो आहे स्पेशली जेको माण्हू मरी वेंदो उनखां पोइ वाखाण वग़ैरह कयूं, माना उहो चयूं उनजी वाखाण कई, माना तमामु सुठो माण्हू हुजे आहे यूफोज़म जो। हाणे ॾिसो स्पेशली हिते ही बि यूफोज़म छा यूलाजी खां निकितल आहे। यूलाजी मतलब आहे a speech or piece of writing that praises someone, especially highly special tribute to someone who is just died।
उहो माण्हू जेके स्पेशली असां माना ख़राब तहसीन कयूं पेश कयूं जेको स्पेशली हींअर ई या रिसेंटली माना गुज़ारे वियो हुजे जंहिंजा कारनामा जंहिंजा किरदारु तमामु सुठो हुजे उनजे करे पाण हुते चवंदासीं यूलाजी चवंदासीं मीन्स कॉमीमम एंड पेसेंट चवंदासीं ट्रिब्यूट टेस्टिमोनियल या ॿियो वर्ड चवंदासीं पेजरिक एंड यूलोजम चई सघूं था या स्पेशली यू मीन्स ट्रू लॉजी मीन्स उहो माण्हू जंहिंजी डॉक्टर सुठी हुई उनजे पोयां वाखाण कयूं उनखे ट्रिब्यूट पेश कयूं उनखे यूलॉजी instead of delivering a spoken eulogy at Marlin Memorial Service, Max recited a poem he had written in her honor. माना को माण्हू गुज़ारी वियो हुजे उनजे ऑनर में स्पेशली कंहिं पोइम वग़ैरह लिखियो हुजे उनखे पाण चवंदासीं यूलॉजी सिंपली. So this is all about today's lecture. So thank you so much. Bye bye. Take care of it.